अचो तो नाज़ शरीफ तव्हांजे अॻियां पेश कयां थो को बि लब ख़ामोश न हुजे कि मुस्कुराए मुस्कुराए सुभान अल्लाह कयो काई साईं जमशेद जे वारनि में सुभान अल्लाह कयो पे सुठी सुभान अल्लाह कयो पे सुभान अल्लाह उम्मीद कयां थो कि सुभान अल्लाह जारी रहंदी क़यामत जो ॾींहुं थींदो मदीने वारे साईं जो दीदार नसीब थींदो दीदार भी कहिड़े तरीक़े सां आशिक़ चवे थो त ताहा जो ताज पाए ताहा जो ताज पाए उम्मत खे बचलाए हलंदो महबूब मुंहिंजो राजन खे रंगलाए लेकिन शबाश खे ख़ुशि थींदा त खणी चओ सुभान अल्लाह हलंदो महबूब मुंहिंजो राजन खे रंगलाए ताहा जो ताज पाए उम्मत खे बचलाए हलंदो महबूब मुंहिंजो राजन खे रंगलाए राजन खे रंगलाए क़यामत वारो मंज़र है नव अदालत जे वाहिदी कहार हूंदो एॾो शफ़ाअत जे मदनी सरकार एॾो शफ़ाअत जे मदनी सरकार हूंदो घोड़ा गलता वहाए अल्लाह राज़ी कंदो तो मुंहिंजे लाइ घोड़ा गलता वहाए उम्मत खे बचलाए हलंदो महबूब मुंहिंजो राजन खे रंगलाए हलंदो महबूब मुंहिंजो राजन खे रंगलाए सिजने से पास हूंदो धरतीअ ते सिलसिले में जाते अमाल तुरंदा हूंदो गज फैसले में कौन चयो सुभान अल्लाह तो खणी चवां सुभान अल्लाह जाते अमाल तुरंदा हूंदो गज फैसले में सिरड़ो पंहिंजो झुकाए सिरड़ो पंहिंजो झुकाए उम्मत खे बचलाए हलंदो महबूब मुंहिंजो राजन खे रंगलाए अल्लाह आहे अल्लाह साईं खे सजदे में वञी अर्ज़ु करो त मुंहिंजी गुनहगार उम्मत जे भारत ते पोइ रिज़ल्ट छा निकिरंदी आशिक़ थो करे त उन जे ई सदके तोते थींदा इनाम तोते मदनीअ जे सदके बाना हलंदा पोइ बाहलो ॾे या बा खणी वञा सुभान अल्लाह मदनीअ जे सदके बाना हलंदा पोइ बाहलो ॾे कौसर सीधो विहाए कौसर सीधो विहाए उम्मत खे बचलाए हलंदो महबूब मुंहिंजो राजन खे रंगलाए केतर हयाती हूंदी लबड़न ते नाम हूंदो ग़ुलाम उमर सदाईं उन जो ग़ुलाम हूंदो जो उन ते ई नाज़ आहे उन ते ई नाज़ आहे उम्मत खे बचलाए हलंदो महबूब मुंहिंजो असीं हिकिड़ी नाज़ पढ़णी हुई ऐं पोइ मन ख़बर पर चाचा साईं हुकुम फरमायो त क़यामत जो ॾींहुं जॾहिं थींदो